आगे राही या सहयोग आगे आवा लागई ऊपर अरे आये ता आबूसा आहो तो रे सुबह रात आहो जोगी के स्वामी बनई अली आई अंतराई आसाइयो ए हो धा आहोती इनाना आहो नीता दीना पे लिया आहो लोटा भारी हो जा आलाबा आतयाज दीन सहाइयो ते हो ना आनंद आहो दी दीनाना आहो तो रे सुमन के आहो जोगी के सभी बन बाबूसा माँ जी हाँ दुल्हन जोगी के जाल दियो माँ जी नहीं दुल्हन हमरे बेटा छियै नहीं माँ जी तोरा जोगी कहै छियै दुल्हन हमरे बेटा छियै बाबू हमरे बेटा छियै माँ के चलिए पुरस्कार को और आप हैं संजय यादव के सुपुत्र प्रिंस कुमार और प्रिंस कुमार घर बलियासपट्टी इनके तरफ से शानदार 25 रुपए के पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। और आप हैं फुलेंद्र कुमार पूजा कुमारी पुत्र सर्वेश नंदन पुत्री लक्ष्मी कुमारी, ग्राम बिशनपुर, जिला सुपौल। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से बड़ी उदार दिल के साथ 100 रुपए के पुरस्कार हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। माँ जी। आओ खेल रही है धूप रही है काट रही है धान, अमन हूं मैं सोच रही है, अमन हूं मैं सोच रही है, हम हूं करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराज बलिया से गाँव में। आओ खेल रही है धूप रही है काट रही है धान, मनहू में सोच रही है, मनहू में सोच रही है, हम हूँ करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा मेरा जइया गाम। राम राम सीताराम। बाबा हो विराजे बलियास्पति गाम। राम राम सीताराम राम राम सीताराम। बाबा हो विराजे यही गाम में, बाबा हो विराजे। माँ जी। हाँ दुल्हन। एते एते बड़ा दुख गजन केलहु। बात ठीक कहै छौ दुल्हन। माँ जी। हाँ दुल्हन। आ तोर बेटा तोरा से ठेक चल जेतिया। बात ठीक कहै छौ बेटी, आइ हमरा ई ठेक के निकलि जैतियो। गोरा गे गे जगदम्बा गोरा, गे तोरा हे गैला गियो गे सासू गे माँ। हे गे करियो झुकी पार, हे गई ना आब। हे बाबूसा हे गया मागे गोरा, हे गेला लागिया। हाँ दुल्हन। 12 वर्ष पर स्वामी गोद केदली से लौट एले। हाँ। चलो माँ जी, हितबन समाज बाबू भैया माँ बहन से मिल लेबै। ठीक छे दुल्हन। आ आर मिली ले बजूली ले बई हिता बना समाज लोगा से, हिता बना समाज लोगा से, आजू स्वामी अइलै अपन भवा। आर मिली रे बैजुली रे बै कामा के समाजा साबा, कामा के समाजा साबा, आजू बेटा घर ए हमार। आरे याजू दीना गलत मामा करिया हित बांधो, मामा करिया हित बांधो, आजू स्वामी अइले अपन भवन। आर गलती सुगलती मामा पाहु मामा पाहु हरे आजू जोते घर या हो रे बगाला तीसु गाला ती आगाला तीसु गाला माता तब तारिया, माता तब तारिया, आजू ज्योति चालैया भगवान। आर दिले नियो जुली नियो कामा के समाजा सावा, कामा के समाजा सावा, आजू बेटा घर हमार। आर गलती सुगलती पापा ताहू करिया, पापा ताहू करिया, अजु जैते बेटा भवा। आहो राम गाला तीसु गाला आहो गाला। मामा करिया हित बांधो, मामा करिया हित बांधो, आजू स्वामी अइले अपन भवन। आजू बेटा जाइए अपन भवा, आजू बेटा जाइए अपन। चलो ध्यान देबै माँ बेटा आ सती अबला बियाही नारी के मिलन भेले। बाबूजी धर्मराज बाबा बड़ दुख दैये तो बड़ा सुख भी दै छै। धर्मराज बाबा जांचे के लिए कन कन के तोड़ दै छै आ जब जांच में ठहर जाइ छै तऽ कन कन के जोड़ भी दै छै। तऽ आबू आ हमरा सबके कटिहार जेनाइ छै, एहि लेल क्षमा चाहब। घरवे से गुजारिश छै कि 1-2 घंटा स्थानीय मंडली जे भी मंडली छै समय दियौ, हमरा सब कोई नस्तो नहि केने छियै। तऽ एहि लेल आबू सब जते भी माँ बहन बाबू भैया छियै, भगवान के दरबार में एलियै ये तऽ कहलकै जब तक हाजिरी नहि लागे तऽ कोनो नाम नहि भेलै। आइ काल्हि कामो करे वाला कहलक हाजिरी बनैली रहे, आ विद्यार्थी स्कूल में पढ़े लए जाइ छै तऽ कहले हाजिरी बनैली रहे तबे मानि होइ छै। तऽ एहि लेल भगती में तऽ सब एलियै ये, लेकिन जकर जकर हाजिरी लागते ओकरे मानि हेतै, नहि तऽ नहि हेतै। तऽ एहि लेल सब आबू हाजिरी लगाबू ताली बजा के। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम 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 जय जय राम, श्री राम जय राम। ए! पहले हम कहने रहिए पढ़े ला बहुत विद्यार्थी स्कूल जाय छै, लेकिन स्कूल से आधा से ज्यादा विद्यार्थी हाफ टाइम में भागि जाय छै, हाजिरी बनावे न बनावे चलि जाय छै, तो ओकर नाम नहीं होइए। तो वह प्रकार से धर्म के काम में जे आवे छै, जब तक ताली बजा के भजन नहीं क्या ले छै भगवान के, तो हाजिरी नहीं लागे छै। तो एहि लेल आबू सब आदमी ताली बजा के, हो माँ बहन, नो माँ बहन, बाबू भैया, सब आदमी एक बेर बोलो दाता धर्मराज की। सब आदमी बोलियो प्रेम से, बोलो मैया जगत जननी की। और अब श्री राम जय राम जय जय राम, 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 गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 ब्रह्मा की जय जय हो, विष्णु की जय जय, ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय, ब्रह्मा की जय जय हो, विष्णु की जय जय, ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय, राधा रमन हरि गोपाल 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 जय जय, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय। अब एगो बात ध्यान देबै, कहलकै जे देश में ना जन्म लेलकै राम, वह देश में अपनो सब जन्म लेलिए ये, आ जे देश में कृष्ण जी जन्म लेलकै या, वह देश में अपनो सब जन्म लेलिए या। एगो गुजारिश है कि नेक काम करबै तो नेक फल मिलते, दुर्त काम करबै तो दुर्त फल मिलते। एहि लेल गुजारिश है कि बढ़िया काम करे वाला के बढ़िया फल मिलैया। कि जिस देश में राम ने जन्म लिए, देश में राम ने जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए, देश में जन्म हम भी लिए, जिस देश में राम जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए, अरे दुनिया में है राम। बोलो जय श्री राम, जय श्री राम, बोलो जय धर्मराज, जय भगवान, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम। जिस देश में राम ने जन्म लिए, जिस देश में राम ने जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए, देश में जन्म हम भी लिए, जिस देश में राम ने जन्म लिए, उस देश में जन्म हम भी लिए, अरे दुनिया में है नाम। अपन ये रामायण छै, पूरा दुनिया में नाम छै। आबन जे महाभारत छै, एकरा से बढ़ के कोनो ग्रंथे नहीं छै दुनिया में, तो एलिए दुनिया में नाम छै। अब बोलो जय श्री राम, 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 बोलो जय श्री राम। चलो घर से गुजारिश से मंडली बदल दियो, 1-2 घंटा समय बचले हुनकर सबके समय दियो, अपने से विसर्जन कर। बोलो बोलो जगत जननी जगतारण की जय, बोलो बोलो मीरा सुबेदार की जय, बोलो बोलो जग कराने वाले की जय, बोलो बोलो उनके माता पिता की जय, बोलो बोलो सच्चे दरबार की जय, बोलो बोलो महावीर जी की जय, बोलो बोलो जटाधारी की जय, बोलो बोलो श्रोतागण भगवान की जय, बोलो बोलो सज्जन विधि समाज की जय, बोलो बोलो अपने माता पिता की जय। जय जय श्री सीता राम।